निकाय के कर्मचारी हरे, वो हर झन ला आजकल जोश में काम करे लागे ओला। काबर कि देखथन ओला कि सबसे बड़े अगर कर्मचारी हे, तो वो हे नगर पालिका कर्मचारी। हर काम ला करे बर, हर काम ला करे बर अगर चाहिए तो नगर पालिका कर्मचारी हे। लेकिन पैसा के मामला में देखबे तो सबसे पीछे नगर पालिका कर्मचारी हे। शिकवा नहीं किसी से, अरे वाह। किसी से गिला नहीं, किस्मत में नहीं था वो मुझे मिला नहीं। वो आज हमर क्या बात है, प्लेसमेंट कर्मचारी मन के काम हरे, बहुत सुंदर। प्लेसमेंट कर्मचारी मन के काम हरे। आज कहाथे, अरे कोई शिकवा नहीं हे, आज हम नहीं, ले न ते जा ना, हमर पैसा मिल जाही हमला, हमर पैसा मिल जाही, ते जा काम करके आ जा, हड़ताल से आ जा। अरे भैया, बैठे बैठे कुछ नहीं होय, तहूं ल कुछ करे लागही। एक झन के भरोसा नहीं होना हे ओला। आज सब झन मिल के, आज हमरे कर्मचारी मन कथे, ए प्लेसमेंट, प्लेसमेंट का हे? हम तो ऐसे हो गए, हम बिन दाई ददा के लइका, बिन दाई ददा के लइका एकर सेती, काबर कि कोई भी का कथे ओला, नगर पालिका वाला मन हमरे मन ला का कथे, अरे ए प्लेसमेंट के कर्मचारी हे, प्लेसमेंट के कर्मचारी हे, ये कोन हरे? ते हमर कर्मचारी नहीं हो। दूसरे मन का कथे, अरे ये प्लेसमेंट के कर्मचारी, ये हमरो कर्मचारी नहीं हो। अरे हरन काकर हमन हा? सरकार कथे, ये प्लेसमेंट के एकर मन के छोड़ दे। अभी पेंशन इहे वाला चले रहिस हे, 4000 पदोन्नति, अब इहे वाला देना रहिस हे वाला पैसा, तेला आज तक के 4000 वाला पैसा बढ़िस ओला, सबके पैसा हो गए, मात्र नगर पालिका कर्मचारी मन के छोड़ दिस ओला। तो ओला मिलना चाहिए। तो आज चुपचाप बैठे रहने का, अरे नगर पालिका कर्मचारी ऐसे हे कि एक दिन, मात्र एक दिन ऐसे काम करो कि पूरा नाम हो जाए ओला, और ऐसे काम करो कि बड़े बड़े नेता मन बदनाम हो जाए ओला। अरे वोट डाले मांगे बर कइसे आथे? भिखारी, अंतर्राष्ट्रीय भिखारी मन हरे मन, हाँ, जो भीख मांगे ला आथे ओला, और भीख मांगत मांगत कथे ओला कि देख हमन मन ला ते वोट दे दे, तोर ये ला करबो, वो ला करबो, लेकिन जीते के बाद में कोई काम करत हे? 5 साल हो गिस ओला। भूपेश बघेल जी बेर के रिहिस का, 10 दिन में नियमितीकरण करत हों, 10 दिन जीते के बाद में गिस त का कहत हे ओला, हैं? आज ये साल हे किसान मन के, आने वाला साल हे कर्मचारी मन के। वो 5 साल नहीं होइस कर्मचारी मन के। आज किसान मन के खाता में हर दिन कहाथे कि तुहर तीसरा किस्त, चौथा किस्त, चड्डी के लिए, किताब के लिए, अरे हर चीज के लिए ओला पैसा दे बर तैयार हे। लेकिन आज हमर मन के लिए का होइस ओला? 5 साल बीत गे, अब ओकर बाद में कोरोना आ गे, कोरोना, अरे हमर मन के तो रोना आ गे, ओकर लिए कोरोना हे, लेकिन हमर मन के लिए तो रोना हे। क्या बात है। भैया ठीक हे, सरकार ला हमन चुनत हन, एकर मतलब हे कोई हमला सुनाए और हमेशा हमन सुनत हन। जब देख तब सरकार ला बड़े बड़े चुनत हे और देखबे त एक झन बाई और एक झन नेता, दोनों काकरो नहीं सुनत हे ओला। हैं? अरे भैया, सब झन हे, सब झन के हमर मन के पैसा मिलना चाहिए। अब जतका हे हमर प्लेसमेंट कर्मचारी मन हा, सबके मन में डर हे। प्लेसमेंट कर्म, काबर कि मैं आज इहाँ बोलत हों, ओला मोर तो सामने वाला सुनत हे, तहन देख फिर मोला कैसे टाइप के धुनत हे, है ना? अरे बड़े बड़े नेता आए हे और हमन ला तो बस पोते बर बुलवाए हे, हैं? अरे भैया, सब ला 1 तारीख के वेतन, 1 तारीख के वेतन आज तक के कोनो ल मिले हे? लेकिन फिर भी हमर मन के मांग हे, 1 तारीख से मिलना चाहिए। नगरीय निकाय मंत्री एक दिन गे रहिस हे हमर यहाँ, मैं पूछेंव, 7 तारीख तक के वेतन मिल जाही करके लिखे रहे हो साहब, का होइस? का कथे? का आज तक के कभू वेतन मिले हे 7 तारीख? अरे कौन से हिसाब से बोलत हस 7 तारीख के वाला? मोला चुप करा दे। अब मैं का करूँ? मैं प्लेसमेंट के आदमी हूँ, न एती बोल सकों, न एती बोल। अगर ज्यादा बोलेंव तो कथे ते घर जा, तोर तो हो गे काम खतम। हैं? तो भैया डर डर के जियत हन। अब ये करा तो पियत नहीं बने, तो जा, के पियत हन? ऐसे स्थिति है, है ना? तो भैया आज हमला डरना नहीं है, डर डर के बहुत जी डारे। उमर कतना हो गे? आज बचपना से करत हों मैं, अब बचपना से करत करत मोर लइका बचपना में आ गे हो। हैं? मोर लड़का हो गे जवान, और मैं हो अभी चलते छोल। का कथे, "पापा कहाँ जात हस?" मैं तो कहथों, "काम में जात हों।" "अरे काम में जात हस तो कतका मिलथे ओला?" "मिलथे बेटा 7-8 हजार।" 7-8 हजार में तो पेट्रोल डलाबो, घर चलाबो कि का करबो ओला? अरे भैया, सब झन ला करना है। आज हमर मन के कर्मचारी मन अतना दिन हो गे हड़ताल करत होला, लेकिन आज तक के कुछ नहीं होय। मात्र डर में, काबर कि हम अगर देखत हन, आज बोलत हन, कल में जाबो तो दूसरा दिन में हमर लिस्ट तैयार हावे, ओकर लिस्ट तैयार है कि कोन का बोलिस, कल के दिन में कहीं ये हरे बात करिस, एला पहली, सबसे पहली निकाले ला, भेजे ला। डर डर के जिया, डर काबर? के दिन ले डरबो? अब काकर से डरबो? काबर डरबो? अरे जियत हन, जियत हन, ठीक है, लेकिन पेमेंट हमला कहीं मिलना चाहिए। आज का कहते, ना बीमा है, ना पेंशन है। अउ दुनिया भर के टेंशन हे ओला, ना बीमा हे, ना पेंशन हे, दुनिया भर के टेंशन हे। अउ बाई तको चिल्लाथे ओला, रोज दिन कका हड़ताल में जात हो, जात हो कहिके, के साल हो गे हमन हड़ताल करत हे, लेकिन अभी तक के कुछु नहीं होय। बस के वाले कथे कि कोन गे रिहिस हड़ताल में, ये हीरा चौहान गे रिहिस। ते एक काम कर, ओकर लिस्ट पहला नाम में रख, काम ले ओला निकाल दे, काबर के हड़ताल में बड़ा मुखिया बने, वही घूमथे ओला, तेला काम ले बैठा रहला। तो ऐसे हमर मन के जिंदगी चलत हे, काबर कि हमन सपोर्ट मांगत हन। तो भैया, आज तो बहुत बड़े मंच हमन ला मिले हे, बहुत बड़े मंच मिले हे, अउ एकर माध्यम से आज जहाँ तक बोल पात हन ओला, अउ आप मन के सहयोग चाहिए। अउ आज हमर कर्मचारी मन, एक एक भाई ह बहुत परेशान हे, अउ खास करके प्लेसमेंट कर्मचारी मन ह, उकर मन में डर के भावना हे, अउ डर के भावना ह कब तक के रही? जब तक के ओला सहयोग नहीं मिले। यदि कर्मचारी अगर डर के अगर रही हो, तो कभी एकर सामने नहीं आए। तो ओकर डर ला सबसे पहली बात खतम करे जाए। अगर डर ओकर खतम हो गे, ई कर रही, अउ साथ में आज 1000 झन, 2000, 4000 कर्मचारी हे, तो वो दिन 50,000 के वो कर्मचारी आए बर जोरदार तालियों से स्वागत करें भाई जी का। भाई, आप लोग से निवेदन है कि आप सब इस मंच का समर्थन करें। भाई राजेश सोनी जी हैं, उनके माध्यम से मैं